अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्लाहुम्मा सल्ली अला मोहम्मद व अला आले मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। कभी कभी ज़िंदगी ऐसे मोड़ पर आकर खड़ी हो जाती है जहां हर दुआ, हर कोशिश, हर आंख का ख्वाब टूटता हुआ दिखाई देता है। दिल कहता है अब कुछ मुमकिन नहीं, लेकिन अल्लाह ताला के खजाने लामहदूद हैं। आज की ये कहानी एक ऐसी लड़की की है जिसने नामुमकिन को मुमकिन बनते अपनी आंखों से देखा। दरूद पाक के वजीफे ने वो कमाल कर दिखाया कि सब हैरान रह गए। नाज़रीन, वीडियो को आखिर तक ज़रूर देखें ताकि आप भी इस अमल से फैज़याब हो सके। तो वीडियो को लाइक, सब्सक्राइब और अपने प्यारों के साथ शेयर करना ना भूलिएगा। ये कहानी है हुमा की। हुमा एक दीनी घराने से ताल्लुक़ रखती थी। शराफत और सादगी उसके किरदार का हिस्सा थी। बचपन से ही उसकी ख्वाहिश थी कि वो अपनी पसंद और दिल की मर्जी के शख्स से शादी करे, और ये पसंद कोई आर्जी कशिश नहीं थी, बल्कि एक ऐसा रिश्ता था जो एहतराम, दोस्ती और दीनदारी पर मुबनी था। हुमा के वालिदैन भी इस लड़के ज़ैन को जानते थे और दिल ही दिल में खुश थे कि अगर अल्लाह ने चाहा तो ये रिश्ता बेहतरीन होगा, मगर किस्मत में कुछ और ही लिखा था। जैसे ही बात आगे बढ़नी शुरू हुई, अचानक ज़ैन के घर की तरफ से गैर मुतवक्का रुकावटें आ गई। कभी कोई बहाना, कभी कोई नया मुतालबा। ज़ैन के वालिदैन ने अपनी रजामंदी वापस ले ली। हुमा के वालिदैन के दिल पर पहाड़ टूट गया। वो बार बार कहते, शायद ये नसीब में नहीं, हमें अल्लाह की रज़ा पर राज़ी होना चाहिए। नाज़रीन, लेकिन हुमा का दिल टूट कर भी अल्लाह की तरफ झुकने लगा। वो रो रो कर अल्लाह से दुआ करती कि अगर ये रिश्ता उसके हक में बेहतर है तो ऐ अल्लाह उसे आसान कर दे, और अगर नहीं तो दिल से उस मोहब्बत को निकाल दे। एक रात हुमा की करीबी दोस्त मरियम उसके पास आई। उसने कहा, हुमा, मैंने अपनी खाला से एक ऐसा वजीफा सुना है जिसने कई रिश्ते टूटे जोड़ दिए। वो है दरूद पाक। दरूद पाक के सदके से नामुमकिन मुमकिन हो जाता है। हुमा ने हैरत से पूछा, क्या वाकई? मरियम ने सर हिलाते हुए कहा, हाँ, दरूद शरीफ वो नूरी अमल है जो इंसान को बराह रास्त अल्लाह और उसके महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मोहब्बत से, उसकी रहमत से जोड़ता है। तुम ये अमल शुरू करो, इंशाअल्लाह रास्ते खुद खुलेंगे। अगर वो तुम्हारे नसीब में हुआ तो ज़रूर मिलकर रहेगा। मरियम ने जो वजीफ़ा बताया वो ये था, हर जुम्मे की रात इशा के बाद 313 मरतबा दुरूद इब्राहिमी पढ़ना और नफल 2 रकत नमाज हाजत पढ़कर अल्लाह से दिल की बात कहना। रोज़ाना 5 वक्त की नमाज के बाद कम से कम 100 मरतबा दरूद पाक जारी रखना और रात को तहज्जुद के बाद भी 111 मरतबा दुरूद इब्राहिमी पढ़ना। हुमा ने उसी दिन से अमल शुरू कर दिया। हर लफ्ज़ के साथ उसका दिल हल्का होता, हर आंसू के साथ उम्मीद बढ़ती। नाज़रीन, 40 दिन हुमा ने पूरे किए। हैरान कन वाक़या शुरू हो गए। ज़ैन की वालदा, जो सबसे बड़ी रुकावट बन रही थी, अचानक बीमार हो गई और हस्पताल में उनकी तीमारदारी के दौरान हुमा की वालदा और ज़ैन की वालदा के दरमियान बातचीत शुरू हो गई। दिलों की सख्तियां पिघलने लगी। इसी तरह साल बीत गया। एक शाम ज़ैन का फ़ोन आया। उसकी आवाज़ में नरमी और शर्मिंदगी थी। हुमा, अम्मी ने आपके घर वालों से दोबारा बात करने का कहा है। अगर आप अभी भी राज़ी हैं तो मैं आपका हाथ मांगने आना चाहता हूँ। ये वो लम्हा था जिसका हुमा ने तसव्वुर भी छोड़ दिया था। आंखों से बेख्तियार आंसू बह निकले। नाज़रीन, कुछ ही हफ्तों में निकाह की तारीख तय हो गई। पूरा मोहल्ला इस मौजे पर हैरान था। जिस रिश्ते को सब ख़त्म समझ रहे थे वो ना सिर्फ जुड़ गया बल्कि पहले से ज़्यादा मजबूत हुआ। हुमा के वालिद बार बार कहते, ये सब दरूद पाक की बरकत है। ये अमल दिलों को जोड़ देता है। ये वही वजीफा है जिसने हुमा की जिंदगी बदल दी।
ناظرین، اگر آپ کے دل میں بھی کوئی ایسی خواہش ہے جو دنیاوی اسباب کے لحاظ سے ناممکن لگتی ہو تو یہ عمل ضرور آزمائیں۔ وقت: ہر جمعے کی رات یا کسی بھی دن عشاء کے بعد نماز 2 رکعت نماز حاجت ادا کریں، 313 مرتبہ درود ابراہیمی پڑھیں اور ہر نماز کے بعد 100 مرتبہ درود ابراہیمی پڑھنا نہ بھولیے گا۔ تہجد لازمی پڑھیں، اس کے بعد 111 مرتبہ درود ابراہیمی پڑھیں۔ دل کی گہرائی سے اللہ تعالیٰ سے اپنی حاجت پیش کریں، لیکن ساتھ یہ بھی کہیں کہ اگر میرے حق میں بہتر ہے تو آسانی فرما۔ ناظرین، اس وظیفے سے دلوں کی سختیاں نرم ہوتی ہیں، رشتوں میں محبت اور برکت پیدا ہوتی ہے، بند رزق اور قسمت کے دروازے کھلتے ہیں، دل کو سکون اور یقین کی کیفیت نصیب ہوتی ہے۔ تو پیارے ناظرین، زندگی کے ہر موڑ پر ہمیں ایسا لگتا ہے کہ شاید اب کچھ نہیں ہو سکتا، لیکن یہ احساس صرف ہماری محدود سوچ کا نتیجہ ہے۔ اللہ تعالیٰ کی طاقت لامحدود ہے، جو ذات کن کہہ کر پوری کائنات کو پیدا کر سکتی ہے، اس کے لیے ہماری سب سے بڑی مشکل کیا معنی رکھتی ہے؟ درود پاک صرف الفاظ نہیں بلکہ ایک ایسی روحانی کنجی ہے جو بند دلوں کو کھول دیتی ہے۔ یہ عمل انسان کو نبی صلی اللہ علیہ وسلم کی محبت اور اللہ کی رحمت کے قریب لے آتا ہے۔ جب ہم درود پڑھتے ہیں تو فرشتے ہماری دعاؤں کو اللہ کے حضور پیش کرتے ہیں اور یہ دعا کبھی خالی نہیں لوٹتی۔ اکثر لوگ سوچتے ہیں کہ دعا قبول کیوں نہیں ہو رہی۔ اصل راز یہ ہے کہ اللہ ہر دعا سنتا ہے، لیکن وہ ہمیں وہی عطا کرتا ہے جو ہمارے حق میں بہتر ہوتا ہے۔ ہما نے بھی دعا کرتے ہوئے یہ کہا تھا کہ اے اللہ، اگر یہ رشتہ میرے لیے بہتر ہے تو آسانی فرما، اور اگر نہیں تو میرے دل سے یہ محبت نکال دے۔ یہی توکل اور عاجزی درود پاک کے اثرات کو کئی گنا بڑھا دیتی ہے۔ ناظرین، یہ پیغام ہر اس دل کے لیے ہے جو آج کسی خواہش، کسی رشتے یا کسی مقصد کے لیے بے چین ہے۔ یقین رکھیں کہ اللہ کی تاہیر میں بھی خیر چھپی ہوتی ہے۔ کبھی کبھار وہ ہماری دعاؤں کو اس لیے مہر کرتا ہے تاکہ ہم اس کے قریب آئیں، اپنے دل کو پاک کریں اور وہ ہمیں اس سے بہتر عطا کریں جس کا ہم تصور بھی نہیں کر سکتے۔ درود پاک پڑھتے ہوئے دل کو اس یقین سے بھر لیں کہ اللہ آپ کے لیے بہترین فیصلہ کرے گا، چاہے وہ فیصلہ آپ کی خواہش کے مطابق ہو یا نہ ہو، وہ آپ کے حق میں سب سے بہتر ہوگا۔ تو ناظرین، اگر آپ کو میری یہ کہانی، میرے یہ الفاظ دل سے لگے ہوں تو میرے چینل کے ساتھ جڑے رہیے۔ میرے چینل کو سبسکرائب کریں، لائک کریں، شیئر کریں اور مجھے کمنٹس میں ضرور بتائیے گا کہ کون کون درود پاک پڑھتا ہے۔ ایک نئے مشاہدے کے ساتھ دوبارہ حاضر ہوں گی۔ جزاک اللہ ہے۔